नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 आसीन 13 गते यानी 28 सितंबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। रौतहट जिला के सदर मुकाम गौर बाजार में आज सवेरे से बाढ़ प्रवेश कैले बाटे। बागमती लाल बकैया आ झांझ नदी में आयल बाढ़ से गौर में सवेरे 3 बजे से प्रवेश कैले बा, जौना के कारण सदर मुकाम के बहुत ऐसा सड़क सब जलमग्न भइल बाटे। कुछ छोट घर सब में भी बाढ़ पहुंचल बाटे, जौना से वहाँ के स्थानीय बासिंदा के थप कठिनाई सृजना कैले बाटे। बीपी चौक के सड़क नजीक के घर बाहे के गौर के अन्य क्षेत्र सब बाढ़ के पानी से डुबान में पड़ल बाटे। अभी तक बाढ़ से कितना जने के प्रत्यक्ष प्रभावित कैले बाटे त यकीन जानकारी प्राप्त होके सकल नइखे। मुख्य बाजार संगे गौर आँख अस्पताल सिसवा सिरसिया सबगड़ा लगायत के वार्ड सब में रात 12 बजे से ही बाढ़ प्रवेश कैले रहे। एकरा से चलते वहाँ के जनजीवन अस्त व्यस्त बनल बाटे। रौतहट में बाढ़ में डूब के आ करेंट लाग के 3 जने के मृत्यु भइल बाटे। आज दुर्गा भगवती गांव पालिका 4 के 35 वर्षीय बच्चा कहल जाला राजकुमार मुखिया के डूब के मृत्यु भइल बाटे। बाढ़ के पानी में मछली मारे गईल उनकर गोड़ पिछिल्ला से लड़के मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। ऐसा ही पुरहा नगर पालिका में घास काटे गईल 14 वर्षीय लड़की आशा कुमारी शाह के डूब के मृत्यु भइल रौतहट प्रहरी जानकारी दिले बाटे। ऐसा ही चापाकल के पानी खाए के कारण में बौद्धि माई 2 के करेंट लगला पर एक 14 वर्षीय बालक राम बाबू महतो के भी मृत्यु भइल प्रहरी जानकारी दिले बाटे। विद्युतीय मोटर जड़ान कल गई कल के पानी खाए के क्रम में उनका के करेंट लागल रहा। गत बिफे से पड़ल बिरल वर्षा संगे रौतहट स्थित विभिन्न नदी आ खोला में आयल बाढ़ से जिला में घर डुबान के संख्या 12 से 45 पुगल बाटे। आज विभिन्न घटना में पड़ के 3 जने की मृत्यु भी भइल बाटे। जिला के पूर्व भेग में दुर्गा भगवती गांव पालिका पंचरुखी के 35 वर्षीय राजकुमार मुखिया के मछली मारे के क्रम में डूब के मृत्यु भइल बाटे त पुरहा नगर पालिका 7 नरकटिया के 14 वर्षीय आशा कुमारी शाह घास काटे गईल बेरिया जमल पानी में डूब के मृत्यु भइला के साथ बौद्धि में नगर पालिका 2 इनारवा के 14 वर्षीय अनिल महतो के अपने ट्यूबवेल में पानी खाए के बेरिया करेंट लागे मृत्यु भइल बाटे। ई जानकारी प्रहरी से दिहल गइल बा। अविरल वर्षा संगे बागमती लाल बकैया लगायत के विभिन्न नदी सब में आयल बाढ़ से जिला के 18 स्थानीयता मध्य 13 गो प्रभावित भइल जिला प्रहरी कार्यालय रौतहट जानकारी दिले बाटे। वर्षा बाढ़ से वृंदावन गढ़ीमाई माधव नारायण गौर राजदेवी स्नाथ परोहा बौद्धि माई मौलापुर देवाई गुनाही कटहरिया नगर पालिका दुर्गा भगवती या यमुना माई गाँव पालिका ज्यादा प्रभावित भइल बाटे। सशस्त्र प्रहरी बल सरलाही में बाढ़ में फंसल 10 जन के उद्धार कैले बाटे। काल अविरल वर्षा संगे बसोरिया गांव पालिका 2 स्थित एकादशी नदी में आयल बाढ़ में फंसल सबके उद्धार कैल गेल बाटे। सभे के उद्धार करके उन लोग के घर में पहुंचावल गईल। सशस्त्र प्रहरी बल 10 नंबर गण के गणपति सशस्त्र प्रहरी प्रेक्षक विनोद राज खनाल जानकारी दिले बानी। खेती पाती करेला तथा नदी में मछली मारे गईल उ लोग के एकादशी नदी में पानी के सतह बढ़ला बाद घेरायल रहे लोग। उद्धार कैल गेल समय बसोरिया 2 के 48 वर्षीय पटिया देवी, 22 वर्षीय कमरिया देवी, 45 वर्षीय अकीरा देवी, ऐसा ही 3 वर्षीय शिव सहनी, 4 वर्षीय शिव कुमार, 54 वर्षीय धनसी सहनी, 50 वर्षीय हरि मुखिया, 50 वर्षीय बिलास सहनी, 55 वर्षीय नवल सहनी या 50 वर्षीय दुखिया देवी सहनी रहल बानी। बाढ़ संगे नदी में मछली मारे गईल बेरिया उ लोग एक तरफी से बागमती या दूसर का तरफ से एकादशी नदी के बाढ़ के बीच के भाग में घेरायल सशस्त्र प्रहरी प्रेक्षक खनाल जानकारी दिले बानी। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 11 और 24 के जोड़े वाला रानी घाट पुल से सिरसवा नदी में कूदल बेपता भइल 17 वर्षीय लड़की 12 जिला के रहल पुष्टि भइल बाटे। वहाँ के 12 के परसौनी गांव पालिका वार्ड नंबर 2 खुटवा परसौनी रहे वाली विनोद दास आ मंतूरा दास के 17 वर्षीय बेटी बानी नदी में बेपता भइल लड़की के अवस्था अभी अज्ञात रहल बाटे। प्रहरी खोजी जारी रखले बाटे। धादिंग के झापले नदी में दबाइल 3 गो बस से अभी तक 35 जने के लाश मिलल बाटे। प्रहरी के अनुसार काल एगो माइक्रो बस से 14 जने के लाश निकालल जा चुकल बाटे। आज एगो बस में 8 जने के लाश आ दोसर माइक्रो बस में 13 जने के लाश से मिलल। सशस्त्र प्रहरी बल नेपाल के सहायक प्रवक्ता एवं डीएसपी शैलेंद्र थापा जानकारी दिले बानी। गोरखा से काठमांडू के खातिर निकलल ना चारखा 2270 नंबर की यात्रु वाहक बस से आज 8 जने के लाश निकालल गए बाटे। ऐसे ही चितवन से काठमांडू
जा रहल बा 1345 नंबर के माइक्रो बस में 13 जने के लाश मिलल बाटे। ई माइक्रो से 4 जन महिला और 9 जने पुरुष के लाश निकालल गई बाटे। ऐसे ही बुटवल से काठमांडू के खातिर निकलल लू एक 4578 नंबर के माइक्रो बस के भी झापे नदी के बाढ़ से दबाइल रहे लोग। ई माइक्रो बस में रहल 14 जने के लाश काल निकालल जा चुकल बाटे। काल लाश निकाले मध्य 3 जने गुलमी के मदानी गांव पालिका 6 के 3 जने गुलमी दरबार गांव पालिका के 4 पाला के रहल खुलल बाटे। झापले नदी के बाढ़ से और भी गाड़ी फसल हो सके के शंका रहल बाटे और खोजी कार्य जारी रहल बा। आसीन 11 गते से शुरू भइल अविरल वर्षा के कारण देश भर 127 जने की मृत्यु भइल बाटे। 76 जने घायल भइल बानी त 63 जने बेपता भइल बानी। राष्ट्रीय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन प्राधिकरण के अनुसार 394 जने के उद्धार कइल गेल बाटे। उद्धार कार्य में 9983 प्रहरी परिचालन कइल गेल बाटे। विभिन्न स्थान में भइल घटना के तथ्यांक प्राप्त होखे के बाकी रहला। प्राप्त तथ्यांक के वेरीफाई करके बाकी रहला से मृतक घायल बेपता भइल सबके संख्या बढ़े के क्रम रहल प्राधिकरण जनैले बाटे। ऐसे ही आज बीपी मार्ग आ पनौती क्षेत्र में अल्पत्र पड़ल 80 के उद्धार कल गई। नागढुंगा सुरुंग मार्ग के पश्चिम पोर्टल तरफ रोकल गई यात्रुवाहक बस तथा मालवाहक सवारी साधन सब के निर्माणाधीन सुरुंग मार्ग के सुरुंग प्रयोग करके काठमांडू लियावे के कार्य में सज्जीकरण कल गई बाटे। मुगलिंग पोखरा सड़क खंड तथा मलेखु मुगलिंग नारायण घाट सड़क खंड के बाढ़ से हट के सड़क सुचारू के अवस्था में रखल गई बाटे। बीपी राजमार्ग के उपारला सिसनेरी मामती नेपाल थोक मंगलटार लगायत के विभिन्न स्थान में भइल अवरोध के हटावे के प्रयास हो रहल बाटे। सरकार एतवार से 3 दिन तक विद्यालय में विदा देवे के स्थानीय तह सब के आग्रह कैले बाटे। काल से अविरल वर्षा के कारण विद्यालय भवन सब क्षति भइल। विद्यार्थी तथा अभिभावक सबके बाढ़ और भूस्खलन के चपेटा में पड़ल आ यातायात भी अवरुद्ध भइला के कारण विद्यालय विदा देवेला स्थानीय तह सब के आग्रह कैल शिक्षा विज्ञान तथा प्रविधि मंत्रालय जानकारी दिले बाटे। काल कार्यवाहक प्रधानमंत्री प्रकाश मान सिंह की अध्यक्षता में बैठल विपद संबंधी आकस्मिक बैठक से अभी के विश्वविद्यालय लगायत के सभी शैक्षिक संस्था के परीक्षा स्थगित करके परिवेश आकलन करके उपयुक्त समय में संचालन करेला अनुरोध करके निर्णय कैले बाटे। मंत्रालय के प्रवक्ता लक्ष्मी प्रसाद भट्टराई के अनुसार विद्यालय भवन में आकस्मिक व्यवस्थापन करे के भइला से विद्यालय 3 दिन बंद करेला स्थानीयता के अनुरोध कैल गेल बाटे। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी प्रथम महाधिवेशन चितवन में करे वाला भइल बाटे। आज बैठल पार्टी के केंद्रीय समिति के बैठक से चितवन में महाधिवेशन करे के निर्णय कैले बाटे। आसीन पहिलका हफ्ता भइल राष्ट्रीय भेला से पहिलका राष्ट्रीय महाधिवेशन 2082 बैशाख 25, 26 और 27 गते करे के निर्णय कर चुकल बाटे। चितवन रासपा सभापति रवि लामी छाने के निर्वाचन क्षेत्र बाटे। बीतल संसदीय निर्वाचन में रासपा प्रत्यक्ष तरफ जीतल 7 स्थान मध्ये 2 स्थान चितवन के है। चितवन 1 में सभापति रवि लामी छाने के निर्वाचित भइला पर 2 से नेता हरि ढकाल भारी मत के साथ निर्वाचित भइल रहने। विश्व खाद्य कार्यक्रम WFP से लेबनान में चल रहा द्वंद्व से प्रभावित 10 लाख लोग के खाना उपलब्ध करावेला आपातकालीन अभियान संचालन करके जनैले बाटे। WFP से विज्ञप्ति निकाल के देश भर के आश्रय स्थल सब में खाद्यान्न, रोटी, ताजा खाना आ तैयारी खाना के पोका सब वितरण कर रहल जनैले बाटे। लेबनान के राजधानी बेरूत में इजराइल से कईल व्यापक बमबारी बाद अवस्था चिंताजनक रहल बाटे। लेबनान के खातिर WFP के निर्देशक मैथ्यू हेलिंगवर्थ अंतर्राष्ट्रीय समुदाय के 10 करोड़ 50 लाख अमेरिकी डॉलर परिचालन करे आग्रह कैल गई भी बतैले बानी। परसों इजराइल के आक्रमण में हिजबुल्लाह के प्रमुख हसन नसरुल्लाह के जान गेले बाद अवस्था तनावपूर्ण बनल बाटे। ईरान समर्थित नेता नसरुल्लाह के जान गेले बाद अब ईरान भी युद्ध में जुड़ सके के कहत चौतरफी डर छाइल खबर में लिख बाटे। ऐसा ही इजराइल से अभी तक लेबनान में हवाई और मिसाइल आक्रमण कैला में अब जमीन से भी आक्रमण करे के तैयारी कर रहल बाटे। लेबनान प्रवेश के खातिर इजराइल 100 टैंक आ हजारों हथियार तैयारी अवस्था में रख ले बाटे। आज के खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी। नमस्कार।